हिते मां सभु अहम ख़बर शेयर कर रहे हैं। झंडू मरी जे डासोड़ी थाने जी हद मां ॼातल नींगर जो लाश हथायो आहे। ॻोठ दाऊद कीरियो भरिसां 11 सालनि जे नींगर जो लाश मिलियो। पुलिस मूजिबि फिंगरप्रिंट लाइ टीम खे तलब कयो आहे, जेका लाश जी सुञाणप कंदी। नींगर जे लाश जी सुञाणप थियण बाद वारसनि हवाले कयो वेंदो। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त गुज़िरियल ॾींहं खां नींगर ॾेव भॻायो गुम आहे। थी सघे थो त लाश नींगर ॾेवो भॻायो जो हुजे। अहम ख़बर मां सां शेयर करे रहिया आहियूं। झंडू मरी जे डासोड़ी थाणे जी हद मां ॼातल नींगर जो लाश हथ कयो वियो आहे। ॻोठ दाऊद कीरियो भरिसां 11 सालनि जे नींगर जो लाश मिलियो आहे। पुलिस मूजिबि फिंगरप्रिंट लाइ टीम खे तलब कयो पियो आहे, जेका लाश जी सुञाणप कंदी। नींगर जे लाश जी सुञाणप थियण बाद वारसनि हवाले कयो वेंदो। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर सनाउल्ला। जी सनाउल्ला, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुलु, तव्हांखे ॿुधाईंदो हलां त झंडूमई जे डासोई थाणे जे हद मां नामालूम नींगर जो लाश हथ अचण जा इतला पुलिस पहुची वई। डासोई थाणे जे हद वारे ॻोठ दाऊद कीरे भरिसां 11 साल नींगर जो लाश हथायो आहे। ॻोठाण पारां लाश ॾिसी पुलिस खे इतला ॾिनो आहे, जंहिं बाद पुलिस पहुची वई आहे। SHO डासोई मूजिबि फिंगरप्रिंट टीम लाइ तलब कयो आहे। टीम पहुचण लाश जी सुञाणप कंदी। ॿिए पासे इलाइक़े जे मक़ामी माण्हुनि मूजिबि गुज़िरियल ॾींहुं ॻोठ मां 12 साल नींगर पिणु गुम थी वियो आहे। ख़दशो आहे त लाश गुम थियल नींगर नाले ॾेवो पुटु लालू जे थी सघे थो। इलाइक़े वासी टीम पहुचण बाद नींगर जो लाश पोस्टमार्टम लाइ सिविल अस्पताल उमाणे वेंदो, जितां वाक़िए जी असल हक़ीक़त ज़ाहिर थींदी। जी ठीकु आहे सनाउल्ला, मुंहिंजी महिरबानी अपडेट करण जे लाइ। हिते मां सां ॿी अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं। सिंध जी यूनिवर्सिटीज़ ऐं बोर्ड खाते इम्तिहानी मर्कज़नि ॿाहिरां कलम 144 लागू करे छॾियो आहे। सूबाई वज़ीर मोहम्मद अली मलकानी चयो आहे त अमन अमान जी सूरत हाल बहितर रखण लाइ कलम 144 लागू कयो वियो आहे। इम्तिहानी मर्कज़नि में अणलाॻापियल माण्हुनि जी दाख़िला ते पाबंदी हूंदी। सूबाई वज़ीर मूजिबि इम्तिहानी मर्कज़नि जे ॿाहिरां या अंदरि हथियारनि जी नुमाइश ते बि पाबंदी हूंदी। इम्तिहानी सेंटर्स ॿाहिरां या अंदरि फोटो कॉपी जा दुकान भी बंद हूंदा। इम्तिहानी मर्कज़नि में शागिर्द ऐं शागिर्दियाणियुनि जे फ़ोन खणी अचण ते बि पाबंदी हूंदी। SSPs इम्तिहानी मर्कज़नि जा हिफ़ाज़ती इंतज़ाम संभाले अमन अमान बरक़रार रखनि। सिंध जी यूनिवर्सिटीज़ ऐं बोर्ड खाते इम्तिहानी मर्कज़नि ॿाहिरां कलम 144 लागू करे छॾियो आहे। सूबाई वज़ीर मोहम्मद अली मलकानी चयो आहे त अमन अमान जी सूरत हाल बहितर रखण लाइ कलम 144 लागू कयो वियो आहे। इम्तिहानी मर्कज़नि में अणलाॻापियल माण्हुनि जी दाख़िला ते पाबंदी हूंदी। अमन अमान जी सूरत हाल बहितर रखण लाइ कलम 144 लागू कयो वियो आहे। इम्तिहानी मर्कज़नि में अणलाॻापियल माण्हुनि जे दाख़िला ते पाबंदी हूंदी। अहम ख़बर मां सां शेयर करे रहिया आहियूं। कलम 144 लागू कयो वियो आहे। इम्तिहानी सेंटर्स ॿाहिरां या अंदरि फोटो कॉपी जा दुकान भी बंद हूंदा।